सालेपट का खबर शामिल कयूं पिया। बरकत अली बंबरो जी रिपोर्ट मुताबिक सालेपट भरसा जनूजी थाने जी हद देह गगड़ो में 9 मुहर्रम ते मातमी जलूस मथा शरपसंदन पारां कयल हमले खिलाफ शिया उलमा कौंसल सदर जिला सकर सैयद जवाद हुसैन शाह ऐं सदर तालका सालेपट अल्लाह वरायो लुंड जी अगवानी में हथन में झंडा खणी रोड़ी सालेपट चूंडको रोड मुकम्मल तौर ते बंद करे एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। जॾहिं त मज़हबी अगवाननि समेत सवे मोमिननि एहतजाजी मुज़ाहिरे में शिरकत कई। उन मौक़े ते ख़िताब कंदे अगवाननि चयो त वॾे अफ़सोस जी ॻाल्हि आहे त एतिरा ॾींहं गुज़रण बावजूद इंतज़ामिया को बि तहरुक न आहे वरितो, जंहिं मां साबित थिए थो त जवाबदार बाअसर आहिनि ऐं शायदि कानून खां बि मथां आहिनि जो हुननि मथां को एक्शन नाहे खंयो वियो। हुननि वधीक चयो त पुलिस पारां वरितल टाइम गुज़री चुको आहे मगर गिरफ़्तारी अमल में न आहे आई। हुननि उहो पिणु चयो त जेसीं ताईं शरपसंदनि खिलाफ़ कानूनी कार्रवाई न कई वेंदी तेसीं ताईं एहतजाजी मुज़ाहिरो जारी रहंदो, न त ॿी सूरत में SSP ऑफिस सखर अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वेंदो ऐं एहतजाज जो दाइरो वसी कयो वेंदो।